माँ। आई, स्कूल ले आ गेस? हाँ माँ। त बने करे हस, त कइसे आरती उतारहूँ तुँहर मन के? एक कापी पुस्तक रख दे ना माँ। गीता? हाँ माँ। एक ठन कापी ला रखे बर ये माँ ला चिल्लाथस, ये माँ, मोर कापी ला रख दे, तोर कापी पुस्तक ला रखे बर नइ सकस। माँ, ते हमर पुस्तक कापी ला काबर फेंकथस माँ? गीता? हाँ माँ। जब अतिक जादा कापी बस्ता ला रखइया हस, त तोर हाथ का टूट गे हे। माँ, आज तोर जुबान ला अइसे का हो गे माँ? एकदम कड़ू कड़ू बोलत हस। कोई भी आदमी कहीं काम बूता करत रहिया, बीच में आके चिल्लाबे, काकरो दिमाग खराब होबे करही। वाह माँ, हम तो काम बूता करबो कथन माँ, तिही मत करो बेटी बेटा हो कथस माँ। पर गीता, हाँ माँ। देख रहा कस बाढ़ गे हस, अतेक बड़ हो गे हवस। पर आज तक से दे काम ला माँ करत हे, दे काम ला कर लेहूँ अइसे करके, सरी मोर हाथ के बूता नंगरा ते, पर करइया होबे तब न ते। माँ, हमर मंदिर पूजा करे के समय हो गे माँ। आगी लगा तोर मंदिर पूजा करे बर जवई। आज के बाद तोर मंदिर पूजा करे बर जाए के कोनो ह समय नहीं तोर करा। नहीं माँ। गीता, हाँ, माँ। यहाँ दे सरी अंगना दुवार के कच्चा माटी परे हे, या दुवारे बर्तन परे, तोर आँखी फूट गे हे। गीता, ते मांज बर्तन ला, अब ये टूरा जही बोरिंग पानी। ते का कहत हस माँ? बने कहत। ते तो जानत हस, बचपन ले मोर आँखी नहीं दिखे तेला। जानत हों रे कनवा। अउ ते पानी बहत हस माँ? काबर नहीं जाबे? मैं पानी में जाहूँ अउ कोनो जगह गिर पड़ जाहूँ त माँ। सुरदा, तोला गोड़ हाथ बर सूझे हवे, फोकट में पेट नहीं भरे सूरदास। एक बीता पेट बर कुछ ना कुछ करबे ना, तब एक बीता पेट हा भरथे। मैं कुछ नहीं जानों, मोर हाथ ले सरी काम बूता होना चाहिए। अबे गुंडी में पानी आना चाहिए, ये मैं जानों। भाई। हाँ बहिनी। चल भाई, हमर मंदिर पूजा करे के समय हो गे भाई। हाँ बहिनी। मंदिर पूजा करके आ जाबो भाई। हाँ बहिनी। चल भाई। चल बहिनी। चल भाई। चल बहिनी। हे सरदे मैया मोर, हे सरदे मैया मोर बिनती सुन लो माँ, हे सरदे मैया मोर बिनती सुन लो माँ। आयो तोर दुआरी मैया कर दे बेड़ा पार, आयो तोर दुआरी मैया कर दे बेड़ा पार। हे सरदे मैया मोर बिनती सुन लो माँ, हे सरदे मैया मोर बिनती सुन लो माँ। आयो तोर दुआरी मैया कर दे बेड़ा पार, आयो तोर दुआरी मैया कर दे बेड़ा पार। अम्बे माँ, दुर्गे माँ, दुर्गे माँ, सरदे माँ, अम्बे माँ, दुर्गे माँ, दुर्गे माँ, सरदे माँ। अटके मोर नैया बीच मझधार, अटके मोर नैया बीच मझधार, पार लगा दे नैया होही बेड़ा पार, पार लगा दे नैया होही भव पार। हे सरदे मैया मोर बिनती सुन लो माँ, हे सरदे मैया मोर बिनती सुन लो माँ। आयो तोर दुआरी मैया कर दे बेड़ा पार, आयो तोर दुआरी मैया कर दे बेड़ा पार। हाँ, आयो तोर दुआरी मैया कर दे बेड़ा पार, आयो तोर दुआरी मैया कर दे बेड़ा पार, आयो तोर दुआरी मैया कर दे बेड़ा पार। ले आरती ले ले माँ। बड़े ना बजा, आरती कर ले माँ। माँ, ते हमर पूजा के थाली ला काबर फेंक दे या? गीता? हाँ, माँ। ये भी तो पूजा के थाली ला पड़ता गीता। अगर सही सही जवाब देबे ना, ये घर के बाहर धके तोला। माँ। मत मारो इस गरीबन को, ये गरीबन रो दे। मर जा। ऊपर वाले देखेगा। तुझे जड़ मूल से धो देंगे। बहिनी ला झन मारना माँ। वाह रे कनवा रोगहा, तोर नास होतिस त मुर्दा रेंगाव रे। ये तोर बहिनी में अतेक मया पलपलात हे रोगहा। हाँ, माँ। भाग से आँखी फट। ना जाने ये तोर दोनों आँखी में देखते, त ये तोर बहिनी बर कतिक मया हा। माँ, हमर जैसे आज का गलती हो गे हे माँ? गीता, हाँ, माँ। गलती भी कर ले हवस। अब ये माँ के साथ में जबान लड़ा नहीं, माँ। कस रे दुश्मन, ये घर के काम बुता ला करबे गीता, अइसे करके तोला बोल के गे रहेंव। हाँ। मोर गैरहाजिर ते मंदिर पूजा करे बर चले गेस। अउ का गलती हो गे? माँ, माँ, मैं अभी काम बुता ला कर दूँ, माँ। जब बताए तो काम बुता नहीं करे हवस। अभी सारी काम बुता मैं कर डरे, त ते का काम ला कर ले बेटा। नहीं, माँ। बात तो तभी समझ गे रहेंव गीता, जब मैं घर के काम बूता तियार के मैं गे ना, तभे तोर बात ला मैं समझ गे रहेंव गीता। ये घर में आ करके मैं हा अइसे कोन मेर से का गलती अउ का चीज के तोर कमी करे हंव गीता? माँ, तें हमर मन बर कहीं चीज के कमी नइ करे हस माँ। तोला कमी होही गीता। नहीं माँ। तभे तो तरिया नदिया घाट गडौना में जा करके गोठियात हवस। जब ले हमर मौसी माँ आहे, तब ले हमला बने के खाए बर खाए दे। नहीं माँ। बने के पहिरे बर कपड़ा दे। माँ। अइसे करके तरिया नदिया घाट घटौंदा में आज ये मौसी माँ के माँ साथे बेचारा दुश्मन, नहीं माँ। हमें कहीं नहीं गोठिया अइसे कह सकते हैं। बहिनी चारी निंदा नहीं करे माँ। का? बहिनी चारी नहीं करे माँ। वो बड़ा सत्ताधारी हे ये तोर बहिनी हरे। का चारी निंदा करही? त ये गाँव भर के दीदी बहिनी मन गोठियात हवे, सब बात ला बना बना के बात ला कर करके गोठियात हे। अब कस रे कनवा, तोर तो आँखी ला फूट के होई कसम। पर ते कते आँखी में देखथस रोगहा। काला माँ? जब ले हमर मौसी माँ ये घर में आए हवे, 12 बजे रात चुंदी मुड़ी ला बिगड़ा करके हमर दोनों भाई बहिनी के खटिया करा भांवर बरथे कहिके कोन हा गोठियात रहिसे तोर नास होती। तोर मया के अचरा मा। ये अचरा मा। दाई तेहा लुका लेवो। का? तोर मया के दुनिया मा। ये दुनिया मा तोला घुमाहूँ रे कनवा। सब म मया बगरा देवो। सूरदास, ये अचरा के बात करथस तेहा? ये माँ के अचरा के बात करथस तेहा? सूरदास, आज तक से तुम्हारे में कमी, चीज के कमी नइ करे हँव सूरदास। ये अपन आंचल में बैठा मैं तुमला खाना खिलात रहे हँव। आज अचरा के बात करे तेहा? आज के बाद ये घर में अचरा ते अचरा, ये चार दीवार के ओरसा के सही तुँहर बर। नहीं माँ। गीता। हाँ माँ। ये कपड़ा ला पहिर लेबे बेटी, अइसे करके तोला बोले रहे हँव। ये कपड़ा ते पहिरेस, पर ये कपड़ा के साथ में 50,000 रुपया रिहिस हवे, ओ रुपया ते वाह माँ, ते हमर ऊपर का इल्जाम लगात हस माँ? मैं इल्जाम लगात हँव? ये कपड़ा ला पहिर लेबे कहे माँ। कोन मेर से मैं तोला गलत बोले रहे हँव गीता? ये कपड़ा ला पहिने, पहिने माँ। अच्छा करे। पर पैसा कौड़ी के बारे में नहीं जाना। पैसा के बारे में नहीं पैसा के बारे में ते नहीं जाना? नहीं जाना माँ। गीता, जब मोर नजर के सामने में ही कपड़ा मेरे दोनों हाथ में पैसा ला मैं अलमारी में कपड़ा साथ में मैं रखे रहे हँव, अउ जब कपड़ा निकाल के ते पहिन डरे, तो वो 50,000 रुपया के गोड़ आगे, वो 50,000 रुपया कहीं निकल के मार दमक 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 कहीं चले गे रे, तोर नास होती ते। माँ। बोला था। बहिनी पैसा कौड़ी नहीं जाने माँ। का? बहिनी पैसा नहीं जाने तो माँ। ये बात हे। ओ माँ। त कस रे कनवा, पैसा ला ते जानथस। ते जानथस। ते जानथस पैसा ला। ते तो जानथस माँ। बचपन ले आँखी नहीं दिखे तेला। जानथों रे कनवा तोर आँखी, हाँ? फूट गए तेरा। मैं तो 1 रुपया सिक्का नहीं उठा सकता माँ। तो पैसा कौड़ी का जानों? लेकिन तो जबान से स्वयं ते खुद बोलथस माँ, बहिनी पैसा नहीं जाने, तो पैसा ला ते जानथस। नहीं जानो माँ। अब कथस कि मैं नहीं जानो माँ। तुम दोनों भाई बहिनी पैसा जानथस रे दोबला, लेकिन दोनों भाई बहिनी के जबान से पैसा बर शब्द नहीं निकलत हवे। तोर जबान कइसे नहीं खुलथे? जबान खोलवा के रहूं, पैसा वापस ले। गीता। हाँ माँ। ये कपड़ा उतार। नहीं माँ, ये कपड़ा ला तोला रहन दे माँ। मोर लेवा चीज आज के बाद तुम्हार आंग में शोभा नहीं देगी गीता। नहीं माँ। अगर कपड़ा उतारना नहीं चाहत हस ना, तो रुपया वापस कर, नहीं तो ये कपड़ा उतार। माँ तू मुझे अपनी आंचल में छुपा ले। का कहे? गले से लगा ले। तोला गले से लगाहूं मैं, हाँ? और मेरा कोई नहीं। तोला तो होतिस रे। माँ तू मुझे अपनी आंचल में छुपा ले, गले से लगा ले, और मेरा कोई नहीं। आज के बाद ये माँ के आंचल में तोला कोई जगह नहीं। माँ तू मुझे अपनी आंचल में छुपा ले, गले से लगा ले, और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं, और मेरा कोई ये कपड़ा में उतार। और मेरा कोई नहीं, और मेरा कोई नहीं। माँ तू मुझे अपने बोल ले भाई, तू तोरे में सवा देगा। ये कपड़ा में उतार। लगा ले, और मेरा कोई नहीं। माँ तू मुझे अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले, और मेरा कोई नहीं, और मेरा कोई नहीं, और मेरा कोई कपड़ा उतार ना। नहीं, और मेरा कोई नहीं, और मेरा कोई नहीं। ये अभी तो शरीर के कपड़ा उतारे हों सूरदास, अगर मोर नजर से दूर नहीं होबे ना, तो इस शरीर के खाल ला खींच के हम तोला छोड़ के कहाँ जाबो माँ? कहाँ जाबे? जब चोरी करे त तो नहीं सोचे, जब ए माँ के मांस ला तरिया नदिया में ते बेचे, तब तो नहीं सोचे। जब माँ ला जानकारी होही, तो हमार स्थिति का होही? अही में कहाँ जाबो माँ? दुनिया में निकल जा गीता, तुंहर बर दुनिया हवे। माँ, माँ, मोला प्यास लगत हे, माँ। मर जा। माँ। लेकिन ए घर में तोला बूंद भर पानी नहीं। माँ, मोला पानी दे दे ना, माँ। माँ, भाई ला पानी दे दे, माँ। गीता? हाँ, माँ। पानी दे बर देहूँ गीता। दे दे, माँ। पर एक शर्त से तो पानी दूँ गीता, वो पानी ला पी कर पिला करके मोर नजर से दूर होबे, तभे तो पानी दे। दे दे ना, माँ। दे दे, माँ। प्यास लगत हे, माँ। सूरदास, हाँ, माँ। ते पानी पीना चाहत हस ना, पर ये लोटा के पानी अगर तोर प्राण अउ प्यास ल बुझा सकत हस ना, त ये लोटा के पानी ल तोर हथेली में झोंक ले अउ तोर प्राण अउ प्यास बुझा ले। ले दे। सूरदास। तोर ममता समा जगत में, जगत में। महतारी तोला कहिथे ओ, आज मोर बर तोर मया काबर कम होथे ओ। सूरदास, पानी के बदला लोटा भर तोर खून ला देबे ना, तो पर भी ए घरे बूंद भर पानी नहीं मिले। माँ, काहे? ओतेक दिन ले अपन आंचल में सुलात रहे माँ। हाँ? कोन मेर से गलत काम करे सूरदास? लोटी खा के हमला सुलात रहे माँ। आज हमला का होगे माँ? जो अपन लइका मन बर इतना हंडर बरसात हे माँ। सूरदास! तोर गंदा जबान से माँ के शब्द भी झन निकाल सूरदास। भूल जा, आज के बाद ए घरे मोर कोनो माँ रहिस अइसे करके। भूल जाहूँ महूँ आज के बाद मोर कोनो दो बच्चा रहिस कहिके। माँ के ममता जानथस तें, हाँ? माँ के ममता के सिरा देथस तें, हाँ? माँ के ममता ते काला जानबे, रोगहा, कनवा, अंधरा। तोर माँ ला तो पैदा होते हुए ते खाएस रे रोगहा। आज एला माँ ला माँ के दर्जा देवत हस तें, हाँ? माँ के ममता, माँ के दुलार ते जानथस, ते तो खवैया हस रे। गीता, हाँ, माँ। ये लोटा ला पकड़ ले। यार, ये लोटा ला पकड़ ले, अब ये दुनिया में। तहीं गोसैया, तहीं पोसैया, तहीं जिनगी के आधार। तोर दुआरी ला छोड़ के दाई, काकर जावों द्वार। काकर जाहूँ दुआर कहत हस रे कनवा, दुनिया में निकल जा, भीख ला मांग लेबे। अब ये तोर कनवा भाई के पेट ला बोज लेबे गीता। कोनो भीख ला मांगे ला नहीं सकबे ना, त कोनो जगह जाके मुड़ी ला खुसेर के मर जाबे। पर ए घर में दोबारा आए के प्रयास झन करबे गीता। ये दाई, ये लोटा ला देहों रे तुमला रे कनमी कनवा हो, ये फूल कांस के लोटा देहों, तुम तो एला बेच खा के पेट ला बोज डालो। एकर लायक तुम नहीं हो, एला धर, अउ एला धर के निकल। सूरदास, पर ये घर में तो फुटहा आँखी, दोबारा ते नजर मत डालबे रे कनवा। अगर ये घर में दोबारा आए के प्रयास करबे ना, तोर मरे हुए माँ के मांस ला खाबे रे रोगहा, तब ये घर में दोबारा वापस। माँ, आज हमला कइसन कड़वा वचन में डाल दे, माँ। बाबूजी! मन मारे ममता मन, मर मर जाए शरीर, आशा तृष्णा न मरे, कह गए दास कबीर। मंदिर पूजा रोज करे, तीरथ करे हजार, मन में दया धर्म नहीं, सब कुछ है बेकार। बहिनी। भाई। हाँ, बहिनी। कब भाई, आज हमर माँ जियत रहतिस भाई। हाँ, बहिनी। आजा बेटी, आजा बेटा कहिके अपन गले से लगा लेतिस भाई। हाँ, बहिनी। भाई, हमला जनम दिस हमर माँ, अब ये दुनिया ला छोड़ के चले गे भाई। हाँ, बहिनी। भाई, ये मया प्यार देख के बाबूजी ला माँ मंगाएन भाई। हाँ, बहिनी। आज वो माँ हमला गले मारपीट के बांध। हाँ, बहिनी। भाई, का माँ के ममता अइसे होथे भाई? भाई, माँ के ममता अइसे होही भाई कि हमला जीवन में माँ नहीं चाहिए भाई। बहिनी। हमर लिए तो हमर बाबूजी ठीक हे भाई। बहिनी। हमला छोड़ के ते कहाँ चले गेस बाबूजी? बहिनी। हाँ भाई। आज हमर बाबूजी ने घर में रहतिस त बहिनी। हाँ भाई। आज हमला दिन देखे नहीं मिलतिस बहिनी। नहीं मिलतिस भाई। बहिनी, फूटहा करम के फूटहा दोना, भेद गवा गे चारों कोना। बहिनी, काश आज मोर आँखी दिखतिस त बहिनी, मैं तोला कमा कमा के खवातेंव बहिनी, कमा कमा के खवातेंव। अब हमन कहाँ जाबो बहिनी? कहाँ जाबो भाई? कहाँ जाबो ये बहिनी? दुनिया में हमर कोई नहीं हे भाई। भीख मांग के खा लेबो भाई, पर वो घर में हम दोबारा वापस नहीं जान भाई। हाँ बहिनी। वो घर में दोबारा वो घर में दोबारा वापस नहीं जान भाई। नहीं जान भाई। चल भाई। महतारी हो, काका, भैया, बहिनी, आज तुम्हर भाई अउ बहिनी एक बूंद पानी बर तरसत हे, एक निवाला बर तरसत हे। भीख देहु धर्मी दयालु, दुखिया पसारे हाथ गा। संबर अंजोर मोर बर, संबर दिन रात गा। भीख देहु धर्मी दयालु, पसारे हाथ गा। संबर अंजोर मोर बर, दिन रात गा। ओ भीख देहु धर्मी दयालु, पसारे हाथ गा। संबर अंजोर मोर बर, संबर दिन रात गा। आँखी मोर दिखतिस भैया, मरत ले कमाते हो गा। मोर दिखतिस बहिनी, परत ले कमाते हो। आँखी मोर दिखतिस भैया, मरत ले कमाते हो गा। मोर दिखतिस बहिनी, मरत ले कमाते हो। एकर अंगना ओकर ले रोटी, काबर में है जाते हो गा। एकर अंगना ओकर दुआरी, काबर में है जाते हो। तू ही मेरी मंदिर, तू ही मेरी पूजा, तू ही मेरी देवता हो, नहीं कोई दूजा। तू ही मेरी मंदिर, तू ही मेरी पूजा, तेरे सिवा कोई और न दूजा। आँखी मोर दिखतिस भैया, मरत ले कमाते हो गा। मोर दिखतिस बहिनी, मरत ले कमाते हो। एकर अंगना ओकर ले रोटी, काबर में है जाते हो गा। एकर अंगना ओकर दुआरी, काबर में है जाते हो। ओ भीख देहु धर्मी दयालु, या पसारे हाथ गा। सब बर अंजोर मोर बर दिन रात गा। सब बर अंजोर मोर बर दिन रात गा। सब बर अंजोर मोर बर, सब बर दिन रात गा। मोला धिक्कार हे बहिनी। नहीं भाई। जे अपन बहिनी बर एक निवाला नहीं खिला सके, अब मैं तोर का बोझ बन के रहूं बहिनी? मोला तो अपन प्राण त्याग देना चाहिए। नहीं भाई, ऐसे मत बोल सूरदास, मैं हूँ भाई, मोर रहत तोला कोई चिंता करे के जरूरत नहीं है भाई। भाई, उठ जा भाई। अब हमन कहाँ जाबो बहिनी? कहाँ जाबो भाई? जाबो बहिनी? चल भाई, ओ माँ शेरा वाली मंदिर में जाके रह लेबो भाई, पर ओ घर में हम दोबारा वापस नहीं जान भाई। हाँ बहिनी, ओ घर में दोबारा वापस नहीं जान भाई। माता पिता के राज दुलारी, तोला जाना हे छोड़ के दुआरी। माता पिता के राज दुलारी, तोला जाना हे छोड़ के दुआरी। अब तो छूटत हे माई के अंगना, छूट जाही संगी संगवारी। अब तो छूटत हे माई के अंगना, छूट जाही संगी संगवारी। माता पिता के राज दुलारी, तोला जाना हे छोड़ के दुआरी।